सनागोली टपियो का सनागोली मरा वसड़ी बड़ी पतली दिन वका वका जड़े वका बस मंग तो कम सारा और नहीं भी रहा दी ओ कतम मेरो अगले वने नकड़े बचा उजर यारा जबदा तोरे जुल्फे खुशे अगर जो मावा ओ बावर में नशे चे बरोखशां जमान्यास बिने लेलो जस्ताद को गुरबल शमाल खुड़ ले मावाई जमा जाना डेर बेवफा दे दावले वले मयन पमा दे नाज दनो रोखल कुड़ी ना मीना मी पटा दर सरदा पुख्तने कला पख करा मीना कवी मीन पतलो रात लो जाते गे दाज का कल राजा कला बजगर डवली जान रबांदी ग्रांदे दाज का जका डवली जान बजट पो की आदम द मिस्टर खान ची पखंदा शे दाज का जका जमान लरी शे द टोल जहान गमो संग ख्वाग ख्वाग रागुरे दावले वले लमंद निसाच जड़गे दरवाजो द तुरस्तर गे दरावाड़ ख्याल बलबले औजार खुमारे बलबले चर तरान लाड़े द तुरस्तर गे दरावाड़ ख्याल बलबले जार खुमारे बलबले चर तरान लाड़े जार खुमारे बलबले चर तरान लाड़े रे बार जर शक जल रावड़ा अस्तर गी तो रो माँ दफ्पल जानान द पार जान औजान सिंगारो माँ रे बार जर शक जल रावड़ा बस थैंक यू اول ورځ میو پنجابای راځي کړه واده ورچ غور مخوا کی چې غاټ د غلګ اول د دقه کارټون سره پرو دین ما جدا ساتي ولې خاون نه ساتي اې نه یاتې نه یات دای نه یاتې ښه زما سره یو څوک سان دی ډیر خلاف دی دغه د خنزیر شیر علی گی واده ورده بیگا ورته ای جی ویل لی ودا ورته راولې سلام فروم قطر وعلیکم السلام بیا خبر جانان کہ امرما ززمان من کریم رما اے جن امور تختی دل نکلی والان لایف نہ دے ولا ما او پوزیا زن سر فرند نکلا موت لگی خبری وکڑی نور خو زنه پی جنم غیرت خبری کولی بس نور خبر ٹول افغانستان خود سے خبری ہوگی بدی خاطر خوال راضی ٹول پختون شرم ډیر دې ته زما په خله الفاظ نه جوړیږي چې دې ته څه شي وي
وعليكم السلام، اتس اهلا فيزيك. وسهلا معانا. هاي هاي، وعليكم السلام. ايه کليواله دا یو تصویر چې دا ملګرو ما در سره فالو کوي دا یوه نوی جوړه کړې ده، اوس خان نوی نوی جوړه کړې زما تصویر لګولې، کنه زما تصویر چا لګولې هغه اوس پر فالوور نه دی غوښتي.